का हो नहीं रहू काहे मन मार के बैठल बाड़ा। आज तोहरा देखे खातिर बड़का घर से रिश्ता आ रहल बा। हमरा बियाह हुआ नहीं के करेगा बाबूजी। हाँ ब्याह काहे नहीं करब जब रुपया पैसा सोना चांदी और सामान खूबे दी हैं तो काहे नहीं ब्याह होई। हो बाबूजी हमरा दहेज नहीं चाहिए बोल देता नहीं, बिल्कुल नहीं चाहिए। हमरा तो बस मेहरारू चाहिए वो सुंदर। हम उ सब नहीं खे जानत। ई घर हमार है और हियाँ हमरे मर्जी चली। मर्जी तो तोहरे चली बाबूजी, लेकिन हमरा मेहरारू हुए चाहिए जैसन हम चाहतनी। हाँ बोल कैसन मेहरारू चाहिए। करब तोहर शादी, करब तोहर शादी बा विचार ये बबुआ। एगो चढ़ल बा तिल करू मालदार ये बबुआ। एगो चढ़ल बा तिल करू मालदार ये बबुआ। हमके बेचबा का बोला तारा रेट बाबूजी। हमके दुल्ही चाहिए एकदम अप टू डेट बाबूजी। हमके दुल्ही चाहिए एकदम अप टू डेट बाबूजी। कैली धूमधाम से हम बड़का के शादी। जिला जवार में बजल बा मुनादी। कैली धूमधाम से हम बड़का के शादी। जिला जवार में बजल बा मुनादी। आज्ञाकारी हवे बड़का हमार ये बबुआ। आज्ञाकारी हवे बड़का हमार ये बबुआ। एगो चढ़ल बा तिल करू मालदार ये बबुआ। एगो चढ़ल बा तिल करू मालदार ये बबुआ। लाख रुपया लेके कैला भैया के शादी। शादी न भइल उनका भइल बर्बादी। लाख रुपया लेके कैला भैया के शादी।
चाहिए एकदम अप टू डेट बाबूजी। हमके दुल्ही चाहिए एकदम अप टू डेट बाबूजी। अच्छा तो अप टू डेट खोजा तारा तो तनी हो सोचा का सोची? अपने मन से जब की हीरोइन लेके आई बा। अरे भाई तो का हो जाई? हमरे कमाई बोला कहिया ले खईबा। अपने मन से जब की हीरोइन लेके आईबा। हमरे कमाई बोला कहिया ले खईबा। लड़का हवाया भी बोला, लड़का हवाया भी बोला तू संभार ये बबुआ। एगो चढ़ल बा दिल कर मालदार ये बबुआ। एगो चढ़ल बा दिल कर मालदार ये बबुआ। चाही नाही चाही घोड़ा गाड़ी। दहेज कलंक हमके चाही नहीं पाड़ी। अच्छा रुपया न चाही नहीं चाही घोड़ा गाड़ी। दहेज कलंक हमके चाही नहीं पाही। आपका चाहिए टीवी फ्रिज टीवी फ्रिज नहीं चाही सोफा सेट बाबूजी। हमके दुल्ही चाही एकदम अप टू डेट बाबूजी। हमके दुल्ही चाहिए एकदम अप टू डेट बाबूजी। बुझाइल कि ना बुझाइल? खाली अप टू डेट दुल्ही खोजता रे और तोरा मालूम नहीं खे का रुपया पैसा मिली ना तो कैसे रही पगरी। कोई
भरोसे बेटा फनले बानी बखरी। रुपया पैसा मिली ना तो कैसे रही पगरी। वही के भरोसे बेटा फनले बानी बखरी। होंडा लेब नहीं हम तो लेब कार ये बबुआ। होंडा लेब नहीं हम तो लेब कार ये बबुआ। एगो चढ़ल बातिल कहरू मालदार ये बबुआ। एगो चढ़ल बातिल कहरू मालदार ये बबुआ। देखले बानी लईकी पढ़ल लिखल सहुरदार बा। अच्छा ई बात बा। हौवे गरीब लेकिन ऊंचा संस्कार बा। देखले बानी लईकी पढ़ल लिखल सहुरदार बा। हौवे गरीब लेकिन ऊंचा संस्कार बा। ओकरा बाबूजी ओकरा बाबूजी से जाके करा भेंट बाबूजी। हमके दुल्ही चाहिए एकदम अप टू डेट बाबूजी। हमके दुल्ही चाहिए एकदम अप टू डेट बाबूजी। एगो चढ़ल बातिल कहरू मालदार ये बबुआ। हमके दुल्ही चाहिए एकदम अप टू डेट बाबूजी। एगो चढ़ल बातिल कहरू मालदार ये बबुआ। हमके दुल्ही चाहिए एकदम अप टू डेट बाबूजी। एगो चढ़ल बातिल कहरू मालदार ये बबुआ।